ओके गुड इवनिंग स्टूडेंट। तो आज मैं स्टार्ट करिबा एथिक्स रो फर्स्ट क्लास। जो माने अपकमिंग मेन दउछो जोटा कि अक्टोबर रे बा 27 में जो माने प्रिपेयर होछो कंबाइंड बैच एटा रखुछ। टोटली तुम मानकर अप्रोक्सीमेटली 25 टा क्लास रे मु टोटली एथिक्स को सारी 25 टा क्लास अप टू जदि तुमे धरुछ और सेप्टेम्बर 10 तारिख भितर कंप्लीटली एथिक्स तुम मानकर कंप्लीट हेजो। और रेगुलर बेसिस रे क्लास रहिबो और 7:30 ही रहिबो। मॉर्निंग रे जो 7:30 जो क्लास रोचे सेटा जीएस 1 2 3 भितर जोड़ गुटे रहिबो। बट एथिक्स टाइम टा ऑलवेज फिक्स जोड़ा कि इवनिंग 7:30 एथिक्स जोटा पढ़ा हबो टिके मु डिफरेंट वे रा को नेबी। आज इंट्रोडक्शन क्लास फास्ट रखा जीवो टॉपिक वाइज सहित साइड रे लॉन्ग क्वेश्चन को नेकी जीवी जेमति कि तुम मानकर जीएस 1 2 3 जो टाइप रो मु नेली जोटा कि थ्योरी पढ़ेली ताको बेस लॉन्ग क्वेश्चन कोन हबो डिटो सही भली तुमको एथिक्स मध्ये पढ़ाबो। जोटा कि एथिक्स तुमको पढ़ाबो से एथिक्स रो कंप्लीटली तुमको बाय लैंग्वेज रे क्लास को प्रोवाइड करा जो जो माने ओडिया मीडियम अच्छो बा जो माने ओडिया रे एग्जाम दोछो से मानको मध्ये ओडिया रे मध्ये क्लास प्रोवाइड करा जो। आफ्टर क्लास पर पर्टिकुलर जो माने ए वर्ष रैपिड फायर बैच रे जॉइन करछो जोटा कि आदित्य एकेडमी एप्लीकेशन रे बा जो माने प्री प्लस मेन रे जॉइन करछो पर्टिकुलर आदित्य एकेडमी एप्लीकेशन रे एठी कंप्लीटली तुमके ए क्लास रो रिकॉर्डिंग पीडीएफ क्वेश्चन आंसर आंसर राइटिंग एवरीथिंग एठी तुमको प्रोवाइड करा जिवो। तो स्टार्ट करिबा आज रो फर्स्ट क्लास को समस्त रेडी अछो। आ केही भी एथिक्स क्लास को ऑलमोस्ट 60% ठीक अच्छी 40% एबे भी देह ठीक नहीं। तो फिलहाल गोटे थाए ना ड्यूटी इज द गॉड। तो ड्यूट करिया पड़ो तुम एफर्ट देवा पड़ो कहीं जेहेतु मेन एग्जाम आउ नियरेस्ट 50 ରୁ 55 डेज अच्छी ऑलमोस्ट तुमको सारिक क्वेश्चन आंसर देवा पड़ो जहाँ हेले भी सब साइड करी हमको आगू जीवार अच्छी। ता सहित आउ गोटे डेंजरियस जिनस कौन ना एथर जो अनलिमिटेड अटेम्प्ट देदेला तो ये टफ होगा एग्जाम माने एग्जाम लेवलटा एक्सेस टफ होगा कहीं देखी बहुत सारा ओपीएससी पिला जो क्लीयर करछंती जो मनकर ऑलरेडी अटेम्प्ट सरी जाइए ऑलरेडी ओएस ऑफिसर अच्छा से भी ट्राए करेंगे। एक्सट्रा अटेम्प्ट पिला जो हारारी 40,000 पाखापाखि पिला से अप्लाई करेंगे। वन ऑफ द मोस्ट टफ एग्जाम होगा तो आमको टफ लेवल रे भी पढ़िया पड़ो। तो फिलहाल ए क्लास को स्टार्ट करने पूर्व फास्ट ऑफ ऑल मु तुम सहित शेयर करने चाहूँगी सिलेबस। ओके समस्त को सिलेबस शो हो अक्टोबर 10 पर माने जति मो पाखे न्यूज अच्छे अक्टोबर 10 पर हमारे चांस अच्छी फिलहाल आम से माइंड रखानी अक्टोबर 10 पाखे धर किंतु माने कन्फर्म है नहीं पर्यंत डेट किंतु 10 पर हवा बोली चेष्टा अच्छी। ओके चले तो फर्स्ट ऑफ ऑल मु तुम सहित सिलेबस को शेयर करुच्ची जोटा कि तुम पेपर 4 ओके पेपर भी आम कहीपर जनरल स्टडी आईवी जो तुम तीनोटी मुख्य पार्ट रोचे गोटे रोचे एथिक्स गोटे रोचे एथिक्स आउ रहा कि से इंटीग्रिटी इंटीग्रिटी आउ गोटे कौन रहा ना एप्टीट्यूड ए तीनोटी जिनस रोचे। तो आमको जो एग्जाम क्वेश्चन दे था ए तीनोटी ऊपर टॉपिक दे था तीनोटी ऊपर माने टोटल मार्क हूँ 250 मार्क। मन रख इट इज ए वेरी इंपोर्टेंट पॉइंट 250 मार्क को दुईटी पार्ट रे क्वेश्चन आसे गोटे आसे 220 आउ सॉरी 120 आउ गोटे हूँ 130 तार्थ आम जब लक्ष्य करवा साधारणतः 120टा मार्क पाखापाखि आमको केस स्टडी पचारे इट इज ए वेरी वेरी इंपोर्टेंट पॉइंट केस स्टडी आ बाकी 130 मार्क तुमको कौन दे था ना ये जो एथिक्स हो इंटीग्रिटी हो एप्टीट्यूड ऊपर क्वेश्चन दे था। तो आमर जो प्रिपरेशन रहिबो साइमल्टेनियसली सेही भली रहिबो तार अर्थ ए आज हला तुमनकर संडे ए संडे रु अपकमिंग संडे पर्यंत मु तुमको एथिक्स रो इंटीग्रिटी एप्टीट्यूड ए सब जिंस पढ़े बट आफ्टर संडे पर मु धीरे धीरे केस स्टडी आड़ को जीवी। ओके
हाँ मुझे तुमको केस स्टडी पढ़ेबी डर लगे कहीं एथिक्स गोटे एमती जिनस बुझीगले मार्क रखा सहज जदि न बुझीपर इट इज विल बी टू डिफिकल्ट हो लास्ट ईयर क्वेश्चन पेपर देखो केते लंबा लंबा क्वेश्चन किंतु किसी ना तुम आराम से लिखिपर जब से विषय आइडिया थी तो गोटे सप्ताह सबुठ इंटरेस्टिंग चैप्टर रबुठ इंपोर्टाट सेक्शन रहा प्रथम सप्ताहटा तुम माइंड रे गोटे आइडिया आसीज एथिक्स कहले कौन बुझा एवरीथिंग ओके तो सिलेबस ऑलरेडी हमको दे देछि जेमति कि एथिक्स एंड ह्यूमन इंटरफेस जोड़ा कि हम प्रथम चैप्टर मध्ये पढिबा जेमति एसेंस रहला डिटरमिनेंट रहला तुमरो एथिक्स रहला डायमेंशन रहला एसो विषय डिस्कशन करबा एप्टीट्यूड देला तार सिविल सर्विस तार एप्लीकेशन कोड रहउछि और लास्ट को लिखि देछि केस स्टडी ऑन एभव इशू ऑन एभव इशू माने ए जेतिके सब पढ़ा जाउछि ताकू नेइकि तुमको केस स्टडी पचाइबो ओके ता अर्थ नुहे जे केस स्टडी पे स्वतंत्र गोटे निर्दिष्ट सिलेबस अछि नै जहां हमें ए सब जिंस पढ़िले जो जो टॉपिक पढ़िले देखो एथिक्स को तुमे देखो ओपीएससी थर कोन करछि जो 27 पे पढुछो ओपीएससी थर या कर दैछि तुमे आइदर गोटिए को भी चाहिए ओडिया रे नै परियो तीनटा जीएस पेपर को इंग्लिश रे नबो जीएस 4 टा को ओडिया रे नबो चलो तो सेमिति नै जे ओडिया इंग्लिश कोन सब समान किंतु लिखि पाइले हैला ओके तो फर्स्ट ऑफ ऑल हमें स्टार्ट करिबा आजिरो फर्स्ट इंट्रोडक्शन क्लास को ओके तो मु शेयर करछि आजिरो क्लास रो पीडीएफ तो एटा होछि इंट्रोडक्शन क्लास तो आमे टॉपिक उपरको जाइने आजिरो क्लास रे आमे डिस्कशन करिबा संपूर्ण एथिक्स उपरे बा एथिक्स कहले कोन बुझिबा एथिक्स सहित कोन रिलेटेड रहउछि एवरीथिंग आमे सिंपल वे रे आकु सॉल्यूशन करिबा जे मु तुमाने गोटे छोटिया क्वेश्चन टे पचारुछि ओके छोटिया क्वेश्चन टे पचारुछि समस्त मते आंसर दो आमे को क्लास रे एथिक्स पढ़िथिले एनीवन आंसर आमे को क्लास रे एथिक्स पढ़िछे एनीवन आइडिया को क्लास रे आमे एथिक्स पढ़िछे +3 सर मु 12th रे देखो साधारणतः जो माने आर्ट्स स्ट्रीम थांती सेमानकर एजुकेशन रे प्राय तो एथिक्स माने पार्ट किछि रहो जेंति ग्रेजुएशन हो +2 रे बट साधारणतः अप टू 10th पर्यंत एथिक्स किछि न थाए एथिक्स किछि न था ता सहित एथिक्स कोनोसी एनसीईआरटी बही रे भी न थाए तो एथिक्स इज ए टोटली डिफरेंट सब्जेक्ट तो आकु बुझिया पई हेले जेंति हमें वेट वेट ठीक अछि आकु बुझिया पई हेले बा जानिया पई हेले आर फाउंडेशन को बुझियार अछि यदि फाउंडेशन को बुझी परिबा देन एटा पढिया पई हमकु सहज हबो तो सेति पई आजिरो जो क्लास रहबो फर्स्ट हमको फाउंडेशनल क्लियर करियो एथिक्स जाको नीति शास्त्र बिली कहूचे इंटीग्रिटी साधुता बिली कहूचे एप्टीट्यूड बा उपयुक्तता बिली बोली कहूचे तो प्रत्येक जिंसर इंग्लिश आ ओडिया तुमनको एई बळी आकारे दियाजिवो ओके तो फास्ट आम डिस्कसन करवा एप्टीट्यूड तो तीनोटी जिन डिस्कसन करी जे व्हाट इज एथिक्स व्हाट इज इंटीग्रिटी व्हाट इज एप्टीट्यूड कहीं भी लिखिबनी प्रथम क्लास सब मु कहि एथिक्स रो फर्स्ट क्लास किछि लिखिबार नै एथिक्स कोन बुझिबार अछि तो आजिर क्लास होछि फाउंडेशन आज तुम नियो खोला हला नियो खोला रे तुम इटा वाली किछि दरकार नै तुम माटी खोला है कि खाली गाडटी हो बस आज होछि से काम तुम देखिथिबो जदि आमे कहिबा एप्टीट्यूड जोटा कि कहछे जे एप्टीट्यूड इज ए नेचुरल एबिलिटी और जके हमें कहि परिबा पोटेंशियल टू लर्न और जोटा कि स्किल बेली हमें कहूचे ओके सपोज तुमको कहूचे एट तुमको एग्जांपल आकर दोची आमे दुईटी शब्द पढुचे गोटे होची एप्टीट्यूड एपीटीआई टीयूडी आ गोटे शब्द अछि एप्टीट्यूड अच्छा किंतु मु तुम मान सहित डिस्कशन करूची काहाकू ना एप्टीट्यूड एपीटीआईटीयूडी एप्टीट्यूड विषय डिस्कशन करूची ओके एप्टीट्यूड चलो तो एटीटी हाँ मु तुम सहित डिस्कशन करिवे एप्टीट्यूड एप्टीट्यूड कहले कोन बुझिबा ना एप्टीट्यूड रो अर्थ होची एबिलिटी स्किल कैपेबिलिटी जे टैलेंट आकु कहा जे एप्टीट्यूड अच्छा आमे कहि परिबा एबिलिटी सपोज एबिलिटी रो होची कार्य दक्षता किंबा स्किल किंबा तुमे कहि परिबो कैपेबिलिटी ओके
কিংবা তুমি କହିପାରିବ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ। ଆଚ୍ଛା ଦେଖ, ତୁମେ ଦେଖିଥିବ ତୁମ ସଂସ୍ପର୍ଶରେ କେହି ପିଲା ଥିବେ ଯେ କି ଛୋଟବେଳୁ ବହୁତ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟେଡ୍ ଥିବେ, ଛୋଟ ଛୋଟ ଜିନିଷକୁ ସେ ସହଜରେ ମନେ ରଖି ପାରୁଥିବେ, ତାଙ୍କ ଭିତରେ ସେ ସ୍କିଲ୍ ଥିବ ଯୋଉଟା କି ଆମେ କୁହାଯାଏ ଯୋଉଟା କି ଇନବର୍ନ ଆବିଲିଟି ବୋଲି ଆମେ କହିଥାଉ, ଯେ ଜନ୍ମରୁ ସେ ଜିନିଷ ତାଙ୍କ ପାଖରେ ଥାଏ, ବା ଆମେ କହିପାରିବା ନ୍ୟାଚୁରାଲ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟକୁ ଆମେ କହିପାରିବା ଯୋଉଟା କି ତାଙ୍କ ପାଖରେ ସେ ଜିନିଷ ଥାଏ। ଦେଖିବ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲା ଏବେ ଦେଖିଥିବ ଗିନିଜ ୱାର୍ଲଡ ବୁକ୍ ଅଫ୍ ରେକର୍ଡ କରୁଛନ୍ତି, ଗିନିଜ ଇଣ୍ଡିଆ ବୁକ୍ ଅଫ୍ ରେକର୍ଡ କରୁଛନ୍ତି। ତା ଅର୍ଥ କ'ଣ ନା ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ଭରପୁର ହେଇକି ଅଛି, ତାଙ୍କର ଇନବର୍ନ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ ତାଙ୍କ ପାଖରେ ଅଛି, ଇନବର୍ନ ଆବିଲିଟି ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଅଛି। ତ ଆକୁ ହିଁ ଆମେ କ'ଣ କହୁଛେ, ଓକେ, ଆକୁ ହିଁ କ'ଣ କହୁଛେ ନା ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ବୋଲି କହୁଛେ। ଦେଖ, ଦକ୍ଷତା ହେଉଛି ଏକ ପ୍ରାକୃତିକ କ୍ଷମତା କିମ୍ବା ଏକ ଦକ୍ଷତା ଶିଖିବା କିମ୍ବା ହାସଲ କରିବାର ସହଜାତ ସମ୍ଭାବନା। ଏହା କିଛି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଦକ୍ଷତାର ଫଳ ସଫଳ ଶିଖିବା ପାଇଁ ଏକ ପ୍ରାକୃତିକ ପ୍ରବୃତ୍ତି, ଯାହାକୁ ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ ଜ୍ଞାନ ଏବଂ ତାଲିମ ସହିତ ଆହୁରି ବୃଦ୍ଧି କରାଯାଇପାରିବ। ତା ଅର୍ଥ ଏଟା ଆମକୁ କୁହାଯାଉଛି, ଅନ୍ୟ ଶବ୍ଦରେ କହିବାକୁ ଗଲେ ଦକ୍ଷତା ହେଉଛି ଏକ ପ୍ରାକୃତିକ ପ୍ରତିଭା କିମ୍ବା ଜନ୍ମଗତ କ୍ଷମତା ଯାହା ଆମ ପାଇଁ କିଛି ଜିନିଷ ବା କାର୍ଯ୍ୟ ଶିଖିବା କିମ୍ବା କରିବା ସହଜ କରିଥାଏ। ତା ଅର୍ଥ ଆମେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ଜିନିଷ ଏହା କହିଲେ ଯେ ଆମେ ଏହାକୁ ବୁଝିବା, ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ଅର୍ଥ ଯୋଉଟା କି ଇନବର୍ନ ଆବିଲିଟି, ଯାହାକୁ ଆମେ କହିପାରିବା ନ୍ୟାଚୁରାଲ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ, ଯୋଉଟା କି ଆମ ଭିତରେ ଯୋଉ ସ୍କିଲ୍ ଅଛି, ଆମ ଭିତରେ ଯୋଉ ପୋଟେନ୍ସିଆଲ ଅଛି, ଆମ ଭିତରେ ଯୋଉ କ୍ୟାପାବିଲିଟି ଅଛି ବା ଆବିଲିଟି ଅଛି, ତାକୁ ଆମେ କ'ଣ କହୁଛେ ନା ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ବୋଲି କହୁଛେ। ବୁଝିପାରିଲେ ସମସ୍ତେ? ଆମ ଯୋଉ ସିଲାବସରେ ଯୋଉ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ଶବ୍ଦଟି ଲେଖାଗଲା ଯେ ଏଥିକ୍ସ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ, ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲ? ଏବେ ମନ ଭିତରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସୁଥିବ, ହ୍ୱାଇ ଇନ୍ ଓପିଏସସି ସିଲାବସ୍ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ, ମାନେ ଓପିଏସସି ସିଲାବସରେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ କାହିଁକି ରଖାଯାଇଛି? ଆଚ୍ଛା ଦେଖ, ମୋର କହିବା କଥା, ତୁମେ ଦେଖିଥିବ କିଛି କିଛି ଅଫିସର ଥିବେ ଯୋଉମାନେ ଆଜି ଆଇଏଏସ୍ ଅଫିସର ହୁଅନ୍ତୁ, ଓଏଏସ୍ ଅଫିସର ହୁଅନ୍ତୁ, କିମ୍ବା ସେଇ ଉଚ୍ଚ ପଦବୀରେ ଥିବା ଅଫିସର ମାନେ ଯୋଉମାନଙ୍କ କତିରେ ମାନେ ସେତିକି ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ ଥିବ, ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ସେମାନେ କିଛି ଡିସିସନ ନେବାରେ, ତାଙ୍କ କତିରେ କିଛି ଅଲଗା ସ୍କିଲ୍ ଥିବ ଯାହା ଥ୍ରୁରେ ସେମାନେ ମାନେ ଅତି ସହଜରେ ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମକୁ ସର୍ଟ ଆଉଟ୍ କରିପାରୁଥିବେ। ଏତେ ଆଇଏଏସ୍ ଅଫିସର ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ କିଛି କିଛି ଅଫିସର ଥାନ୍ତି ଯୋଉମାନେ ବହୁତ ପପୁଲାର ଥାନ୍ତି। କାହିଁକି ନା ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ସେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ଥାଏ, ଆଉ ଯୋଉମାନଙ୍କ କତିରେ ନଥାଏ ସେଟାକୁ ଡେଭଲପମେଣ୍ଟ କରାଯାଇଥାଏ। କାହିଁକି ନା ଗୋଟେ ଓଏଏସ୍ ଅଫିସର ପାଖରେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ରହିବା ଦରକାର, ରହିଲେ ହିଁ ସେ ତା ଲାଇଫର ସମସ୍ତ ଡିସିସନକୁ ସଠିକ ୱେରେ ନେଇପାରିବ। ତା କତିରେ ସେଇ ମାନେ ଆବିଲିଟି ରହିବା ଦରକାର, ଯାହା ଦ୍ୱାରା ସେ କିଛି ନୂଆ କିଛି ଇନୋଭେଟିଭ ଆଇଡିଆ କ୍ରିଏଟ କରିପାରିବ। କାହିଁକି ନା ଜଣେ ଓଏଏସ୍ ଅଫିସର ହବ, ଜଣେ ବିଡିଓ ହବ, ଗୋଟେ ବ୍ଲକ ତା ଅଣ୍ଡର ରହିବ, ତ ତା କତିରେ କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା କ୍ୱାଲିଟି ନ ରହିବ ତାହେଲେ ସେ ବ୍ଲକ ପାଇଁ କରିବ କ'ଣ? ସାଧାରଣ ପିପୁଲ ମାନଙ୍କ କତିରେ ଯୋଉ ଆଇଡିଆ, ତା ପାଖରେ ସେଇ ଆଇଡିଆ, ଲାଭ କ'ଣ ଅଛି? ତ ତା କତିରେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡକୁ ଇନକ୍ରିଜ କରାଯାଇଥାଏ। ଆଚ୍ଛା, ଏଇଠି ତୁମମାନଙ୍କୁ କ'ଣ ଦେଲା ନା ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ଆଟିଚ୍ୟୁଡ। ତ ସାଧାରଣତଃ ଆଟିଚ୍ୟୁଡ କହିଲେ କ'ଣ ବୁଝିବା, ଯୋଉ ଆମେ କହୁଛେ ମ୍ୟାନର ଯେମିତି ରହୁଛି, କିମ୍ବା ତୁମର କହିପାରିବା ଫିଲ୍ ଯୋଉ ରହୁଛି, ଓକେ, ତ ଏଟାକୁ ଆମେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ବୋଲି କହିଥାଉ, ଯୋଉଟା ତୁମମାନଙ୍କ ଯୋଉ କତିରେ ଯୋଉ ସବୁ ମ୍ୟାନର ରହୁଛି କିମ୍ବା ମାନେ ଏଇ ସବୁ କ୍ୟାରେକ୍ଟର ରହୁଛି, ତାକୁ ଆମେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ବୋଲି କହିଥାଉ। କିନ୍ତୁ ଆମ ସିଲାବସରେ ରହୁଛି କି ସେ ନା ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ ରହୁଛି ଆମ ସିଲାବସରେ। ଚାଲ, ଆଇ ହୋପ এটা ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲ ଯେ ଆମେ ଆପ୍ଟିଚ୍ୟୁଡ କାହାକୁ କହିବା। ଏଭ୍ରିୱାନ୍ କ୍ଲିୟର? নো ଇସ୍ୟୁ, নো ଡାଉଟ? ଏଭ୍ରିୱାନ୍ କ୍ଲିୟର? ଓକେ, ଯଦି ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଚାରେ ଯେ ହ୍ୱାଟ ଇଜ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି, ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି କହିଲେ କ'ଣ ବୁଝିବା? ଏନିୱାନ୍ ଆନ୍ସର? ହ୍ୱାଟ ଇଜ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି? ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି କହିଲେ କ'ଣ ବୁଝିବା? ଆରେ ଜିନିଷଟା ବୁଝିଲେ ସିନା ଟପିକକୁ ଯିବା। ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି, ଅନେଷ୍ଟ, ଓକେ, ରିଏଲିଟି, ଓକେ। ଆଚ୍ଛା, ଯଦି ଚିତ୍ତରଞ୍ଜନ ତମକୁ ମୁଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଲି ଯେ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି ଇଜ ଇକ୍ୱାଲ ଟୁ ଅନେଷ୍ଟ ବା ଅନେଷ୍ଟି, ଆଚ୍ଛା ୟେସ୍ ଅର୍ नो? ୟେସ୍ ଅର୍ नो? এটা ହେଇପାରିବ କି? ୟେସ୍ ଅର୍ नो? नो, नो, ମନେ नो, କାରଣ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟିର ମିନିଂ ଅନେଷ୍ଟି ନୁହେଁ। ଦିଟା ଏକ ସିମିଲାରିଟି ଆସୁଛି, 19-20 ର ଡିଫରେଣ୍ଟ ଅଛି, କିନ୍ତୁ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି ଇଜ ଇକ୍ୱାଲ ଟୁ ଅନେଷ୍ଟି ବୋଲି ଆମେ କହିପାରିବାନି। ଦିଟାଙ୍କର ମିନିଂ କେବେ ସମାନ ନୁହେଁ।
ଦୁଇଟାଙ୍କର କନସେପ୍ଟ ଏଠି ଅଲଗା ହେଇଯାଉଛି। ତ ସେ ବିଷୟ ଆମେ ଦେଖିବା। ସାଧାରଣତଃ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି କହିଲେ କଣ ବୁଝିବା? ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟିକୁ ବୁଝିବା ପୂର୍ବରୁ ଫାଷ୍ଟ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ବୁଝିବାକୁ ଚାହୁଁଛି ଅନେଷ୍ଟ କହିଲେ କଣ ବୁଝିବା। ଆଚ୍ଛା, ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେବି। ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେବି। ତୁମେ ଦେଖିଥିବ ଯେ ଯେତେବେଳେ କୌଣସି ଫଣ୍ଡିଂ ଆସୁଛି ବ୍ଲକ, ତୁମେ ଆଜି ବିଡିଓ ହିସାବରେ ପୋଷ୍ଟେଡ ଅଛ, କୌଣସି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ବ୍ଲକରେ ବିଡିଓ ହିସାବରେ ପୋଷ୍ଟେଡ ଅଛ। ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ଲକକୁ ଅଡିଟ ହେବାକୁ ଆସେ। ତ ଜଣେ ଆଜି ଅଫିସର ହିସାବରେ, ଆଜି ଅଫିସର ହିସାବରେ ତୁମେ ତୁମ ଡ୍ୟୁଟିରେ ରହି ଅଡିଟଟାକୁ ପରଫେକ୍ଟ ୱେରେ କରିବା ସହିତ ଏଭ୍ରି ମାନେ ଫାଇନାନ୍ସିଆଲ ର ହିସାବ ନିକାଶ ତୁମେ ପ୍ରପର ୱେରେ ମେଣ୍ଟେନ କରି ପ୍ରୋଭାଇଡ କର। ଏ ଜାଗାରେ ତୁମକୁ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି ବୋଲି କୁହାଯିବ ନା ଅନେଷ୍ଟ ବୋଲି କୁହାଯିବ? ତ ଏଠି ତମ କୋଉ କ୍ୟାରେକ୍ଟର ଅଛି? ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟିର କ୍ୟାରେକ୍ଟର ଅଛି ନା ଅନେଷ୍ଟର କ୍ୟାରେକ୍ଟର ଅଛି? ଏନିୱାନ୍ ଆନ୍ସର? ଦେଖ, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଏଠି ହଉଛି ଅନେଷ୍ଟ। ଅନେଷ୍ଟର ଅର୍ଥ ହଉଛି ତୁମେ କୌଣସି ରୁଲ ଭିତରେ ରହି, ତୁମେ କୌଣସି ନିୟମ ଭିତରେ ରହିକି ତୁମେ ଯୋଉ ଡ୍ୟୁଟି କରୁଛ, ତୁମେ ଯୋଉ ଡ୍ୟୁଟି କରୁଛ ତାକୁ ହିଁ କୁହାଯାଏ ଅନେଷ୍ଟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ତୁମେ ଯୋଉ ଡ୍ୟୁଟି କରୁଛ ଡ୍ୟୁଟି ଭିତରେ ରହି, ମୋ ଡ୍ୟୁଟି ଅଛି ଆଜି ବିଡିଓ ହିସାବରେ ଆପଏଣ୍ଟମେଣ୍ଟ ହେଇଛି, ଯୋଉ ଅଡିଟ ହବା କଥା ମୁଁ ପ୍ରପର ୱେରେ ଅଡିଟ କଲି। ତ ଇଏ ମୋର କୋଉ କ୍ୟାରେକ୍ଟରକୁ ଶୋ କରୁଛି? ମୋ ଅନେଷ୍ଟ କ୍ୟାରେକ୍ଟର, ମୋ ଯୋଉ ଅନେଷ୍ଟି ଯୋଉ କ୍ୟାରେକ୍ଟର ଅଛି ତ ତାକୁ ସେ ଶୋ କରୁଛି। ତ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି କହିଲେ କଣ ଅଛି? ଦେଖ, আচ্ছা, integrity means living by a strong set of moral rules, doing the right thing even when no one is watching। এটা ଟିକେ ପଢି ଦଉଛି ଫାଷ୍ଟ, ତାପରେ ମୁଁ ତମକୁ ବୁଝେଇବି। ନୀତି ଶାସ୍ତ୍ରରେ ସଚ୍ଚୋଟତା ଅର୍ଥ ହେଉଛି ଏକ ଦୃଢ ନୈତିକ ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ଜୀବନ ଯାପନ କରିବା ଏବଂ କେହି ଦେଖୁ ନଥିବା ସମୟରେ ମଧ୍ୟ ଠିକ କାର୍ଯ୍ୟ କରିବା। ତମକୁ କେହି ଦେଖୁ ବା ନ ଦେଖୁ, ତ ତୁମେ ସେ ଟାଇମରେ ତୁମେ ଠିକ କାମ କରୁଛ। ଏହା ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି କଣ ଠିକ ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଏବଂ ସେ ପ୍ରକୃତିରେ କିପରି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି ସେ ମଧ୍ୟରେ ସଂଯୋଗ। ତା ଅର୍ଥ ଇନଡାଇରେକ୍ଟଲି ଆମକୁ ସେ ମାନେ ଏଇ କଥା ସେ କହୁଛେ, ଯେତେବେଳେ କୌଣସି ତୁମେ ମାନେ ରୁଲ ଭିତରେ ଅଛ ଆଉ ତମକୁ କେହି ଜଣେ ଦେଖୁଛି ବି ଦେଖୁ ବା ନ ଦେଖୁ, ତମେ ଯୋଉ ଡ୍ୟୁଟିଟାକୁ ନିଭଉଛ ତାକୁ କଣ କୁହାଯାଏ ନା ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏଇଠି ମୁଁ ତମକୁ ଏକ୍ସାମ୍ପଲ ହିସାବରେ ତମକୁ କହିଲି। ଦେଖ, ଦିଟାରୁ ତିନିଟା ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେବି। ପ୍ରଥମ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଆମ ମହାଭାରତର ଏକ୍ସାମ୍ପଲ। କାହାର ଦେବା? ମହାଭାରତର ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେବା। ତୁମେ ଦେଖିଥିବ ଯେତେବେଳେ ମହାଭାରତରେ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ଯେତେବେଳେ ବନକୁ ଯାଇଛନ୍ତି, ମାତା ସୀତା ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ସହିତ ଯାଇଛନ୍ତି, ଭାଇ ତାଙ୍କର ଲକ୍ଷ୍ମଣ ମଧ୍ୟ ଯାଇଛନ୍ତି। ମୋର କହିବା କଥା, ସେ ସମୟରେ ରାଜା ହେବାର ଅଧିକାର କାହା ପାଖରେ ଥିଲା? ସେ ସମୟରେ ରାଜା ହେବାର ଅଧିକାର କାହା ପାଖରେ ଥିଲା? ରାଜା ହବାର ପାୱାର କାହା ପାଖରେ ଥିଲା? ଯୋଉ କୁହାଯାଏ ସତ୍ତା, ସେତେବେଳେ ସତ୍ତା କାହା ପାଖରେ ଥିଲା? ଭରତଙ୍କ ପାଖରେ। କିନ୍ତୁ ଭରତ, ମତେ କୁହ, କିନ୍ତୁ ଭରତ କତିରେ ଏଠି ପାୱାର ଅଛି, ସେ ରାଜା ଗାଦିରେ ବସି ପାରିଥାନ୍ତେ, ରାଜା ବି ହେଇ ପାରିଥାନ୍ତେ, କିନ୍ତୁ ସେ ପିତୃ ଧର୍ମକୁ ପାଳନ କଲେ। କିନ୍ତୁ ସେ ପିତୃ ଧର୍ମକୁ ପାଳନ କଲେ। ଆମେ ଦେଖିଲା ବେଳକୁ ଲାଗୁଛି ଇଏ ବହୁତ ସଚ୍ଚୋଟ ରାଜା, ଅନେଷ୍ଟ ନା। ଏଠି ସେ ନିୟମର ବାହାରକୁ ଯାଇକି, ନିୟମ ତାଙ୍କ ନିୟମ ଏଠି କଣ ଆସୁଛି? ସେ ରାଜା ହବା ଦରକାର, କିନ୍ତୁ ନିୟମକୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ରହିକିରି, ନିୟମରେ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ରହି ପିତୃ ମାନେ ଭାତୃ ପ୍ରେମରେ ରହିକିରି ବା ପିତୃଧର୍ମ ମାନେ ଭାତୃଧର୍ମ ପାଳନ କରିକିରି ସେ ରାଜା ହେଲା। ସେ ମାନେ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର କଠଉକୁ ରଖିକିରି ସେ ପୂଜା କଲେ। ଏଇ ଯୋଉ କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ସଟା ଶୋ କରୁଛି, ଏଟା କାହାର ଶୋ କରୁଛି? ଏଠି ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟିର କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ ଶୋ କରୁଛି। କାହାର? ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟିର କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ ଶୋ କରୁଛି। ତମକୁ କେହି ଦେଖୁ ବା ନ ଦେଖୁ, ତୁମେ ତୁମ ଯୋଉ ଧର୍ମ ଅଛି ତାକୁ ପାଳନ କରୁଛ, ତାକୁ ହିଁ କୁହାଯାଏ ଇଣ୍ଟିଗ୍ରିଟି ବୋଲି କୁହାଯାଏ। ଓକେ ଓକେ। ଆଉ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲଟେ ଦେବି ଯୋଉଟା ତୁମେ ଆହୁରି କ୍ଲିୟର ହେଇଯିବ। ଆଉ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେବି, ତୁମେ ଆହୁରି କ୍ଲିୟର ହେଇଯିବ। ଗୋଟେ ନ୍ୟୁଜ ଥିଲା, ପେପ୍ସି ଭର୍ସେସ କୋକା କୋଲା। ଏ ନ୍ୟୁଜ ଶୁଣିଛ? 2006 ମସିହାର, 2006 ମସିହାରେ। ଦେଖ, ଏଠି କଣ ହେଇଛି? କୋକା କୋଲାର ଏମ୍ପ୍ଲୟି, କୋକା କୋଲାର ଏମ୍ପ୍ଲୟି
हाँ कोका कोलार एम्प्लॉय कौन करिसेंती ना पेप्सी को कोका कोलार जो जो अच्छी ताको जो तैयारी होची कोन ना कोल्ड ड्रिंक्स जो तार जो सॉल्यूशन रो जो कोड अछि ताको बिकिया को चाहिए कहा पाखे 1.5 मिलियन रे यूएस डॉलर मिलियन रे कहा को बिकुछंती पेप्सी के बिकुछंती ए जगह रे पेप्सी चाहिए कोका कोला रो से जो सॉल्यूशन को नहीं परिथांता कोका कोला रो लाइफ को बर्बाद कर पारथांता कारण दुई जन मार्केट रे हेवी कंपिटिटर किंतु ए जगह रे पेप्सी कौन कला कोका कोला को ए इनफॉरमेशन देला जे तुमर कहीं एम्प्लॉई हमको ए जिंस बिकिया को चाहूची तुमर कई जन एम्प्लॉई तुमको हमको बिकिया को चाहूची तो ये ता धर्म को बा तार जो ऑनेस्टी ऊपर रही ए जिंस से मेंटेन कला तो आकु ही कहा जाए को इंटीग्रिटी बोली कहा जाए कौन कहा जाए इंटीग्रिटी बोली कहा जाए तार अर्थ जोटा कि आमर जो अन्य रूल रो बाहर को जाइकरी जो धर्म को हमें जो पालन करिथाउ ताकू ही कौन कहा जाए इंटीग्रिटी बोली कहा जाए आई होप समस्त बुझिल कन इंटीग्रिटी इज ग्रेटर देन ऑनेस्ट थैंक यू तो हे परियो किछ असुविधा नहीं ऑनेस्ट थारु ग्रेटर देन बोली हमें कहि परियो इंटीग्रिटी किंतु दीटा का सेपरेट जिंस जोटा कि इंटीग्रिटी ऑनेस्ट दी जन केबे समान नहुंती ओके पूरा क्लियर हलो कारण ए टॉपिक हमें पढिबे तो हमें टॉपिक पढिबा इंटीग्रिटी तो माइंड सबळ आस्थो इंटीग्रिटी ऑनेस्ट ठारो डिफरेंट इंटीग्रिटी ऑनेस्ट ठारो डिफरेंट ऑनेस्ट ठारो आहुरी पावरफुल होची इंटीग्रिटी पूरा क्लियर हलो नो इश्यू नो डाउट एवरीवन क्लियर थैंक यू अच्छा एबे जिबा एथिक्स एबे जिबा एथिक्स आड को जिबा देखो इट इज अ वेरी इंटरेस्टिंग थिंग्स तार तो जदि मु एथिक्स कोन कहे ये गोटे लाइन रे ही परिबोनी एथिक्स कोन गोटे शब्द रे भी ही परिबोनी एथिक्स को जानिया पहले देखो इठी दिटा जिनिस आसुची इठी दिटा जिनिस आसुची गोटे आसुची ऑनेस्ट गोटे आसुची किस इंटीग्रिटी रितार क्वेश्चन अछि जे सर गोटे ओएस ऑफिसर को इट्स अ वेरी गुड क्वेश्चन ओएस ऑफिसर को आज ऑनेस्टी बा को पालन करिवार अछि ता इंटीग्रिटी पालन करिवार अछि दिटा जिनिस पालन करिवार अछि मैं एग्जांपल तुमको ऑनेस्ट रो गोटे एग्जांपल देइथिली आज ओएस ऑफिसर एग्जांपल आउट दउछि तो देखिथिबो एबे हाँ जिते एबे बहुत सारा जिले में आसीच कोन बन्या आसीच जेमति जाजपुर हो तुमरो केउंझर साइड रे एसो साइड रे एबे बहुत सारा फ्लड आसीच बन्या आसीच तो आ पई रिलीफ फंड रो बहुत पैसा आसीथो कोटी कोटी टंका आसीथो ये समस्त ड्यूटी के थिबे से एरिया रे थिबा बिडु होंत सो तो ए जगह रे गोटे बिडु केते टंका खर्च करूची केते टंका खर्च करूची आर ऑडिट रिपोर्ट आसेला केते टंका कोठी केते टंका खर्च कला तो ए जितबल कोनोसी डिजास्टर टाइम रे किछि टंका इन्वेस्टमेंट होछि तार ऑडिट रिपोर्ट होगे ना दैट मींस तो इठी गुटे वीडियो चाहिए आखी बुझा पैसा से कोन करि परियो खर्च करि परियो ओके आखी बुझा करप्शन करि परियो किंतु जदि से इंटीग्रिटी भितरे रहि किरि जदि से इंटीग्रिटी भितरे रहि किरि प्रॉपर पैसा को प्रॉपर वे रे मैनेज कला से ए जिंस कहला जे मते केही देखुबा न देखु ऊपर वाला मते देखुची मते केही जन देखुबार नै मु मोर निज धर्म को पालन करूची तार इति से कोन करिवो निज करप्शन को दूर रहि कि से प्रॉपर वे रे सब जिंस को मैनेज करिवो तार तो गुटे ओएस ऑफिसर को दुईटा कैरेक्टर रहिया दरकार बस से इंटीग्रिटी सहित ऑनेस्ट होबा दरकार इंटीग्रिटी सहित ऑनेस्ट होबा दरकार खाली ऑनेस्ट होबा दरकार नै ना खाली इंटीग्रिटी होबा दरकार बोथ रहिया दरकार चलो एबे जिबा नेक्स्ट पॉइंट कौन पचारछु नेक्स्ट पॉइंट पचारछु व्हाट इज एथिक्स एथिक्स कहले हम कोन बुझबा एथिक्स इज ए नॉर्मेटिव साइंस ethics is a science of inclusive and sustainability happiness ethics is the science of dilemma solving ethics is a science of value and virtue and value एमती ethics रो अनेक सारा डेफिनेशन अछि बट आमे किछ डेफिनेशन को डीपली डिस्कशन करिबा जे एथिक्स कहले कोन बुझिबा एथिक्स रो मूल अर्थ कोन ओके फास्ट आमे जिबा जे जोडा कि एथिक्स इज ए नॉर्मेटिव साइंस एथिक्स इज ए नॉर्मेटिव साइंस अच्छा जे नॉर्मेटिव साइंस कहले कोन अछि फास्ट कथा एथिक्स इज ए नॉर्मेटिव साइंस जे नीति शास्त्र एक आदर्श विज्ञान जहाँ मैं कौन कहूँ नॉर्मेटिव साइंस बोली कहूँ देखो साधारणतः साइंस को हमें दुईटी पार्ट रे डिवाइड करछे साइंस को गोटे होची डेस्क्रिप्टिव साइंस आ गोटे होची नॉर्मेटिव साइंस गोटे ला किसे डेस्क्रिप्टिव साइंस आ गोटे होची नॉर्मेटिव साइंस मते को पिले डेस्क्रिप्टिव साइंस कहले कोन बुझिबा आ नॉर्मेटिव साइंस कहले कोन बुझिबा मन रख माने डेस्क्रिप्टिव साइंस र अर्थ होची जोडा कि
गोटे सिचुएशन को एनालिसिस करा जाए गोटे सिचुएशन को एनालिसिस करा जाए जे ज्योग्राफी ज्योग्राफी माने ए पृथ्वी केमती तैयारी हिची केमिति रिवर सिस्टम हिची केमिति प्लैनेट हिची तो गोटे जिनिस को डीपली एनालिसिस करबा डीपली रिसर्च करबा ताकू ही कहै डेस्क्रिप्टिव साइंस किंतु नॉर्मेटिव साइंस रो अर्थ कोन नॉर्मेटिव साइंस रो अर्थ मेकिंग द वर्ल्ड बेटर प्लेस ऑफ लिविंग तार तो मेकिंग वर्ल्ड द बेटर प्लेस ऑफ लिविंग तार तो नॉर्मेटिव साइंस सब बेले हमको से जिंस सिखाए जे आमे समाज रे केमिति गोटे बेटर लाइफ बंची परिबा आमे सोसाइटी रे केमिति गोटे बेटर लाइफ बंची परिबा दैट मीन्स इट इज ए नॉर्मेटिव साइंस ताले एथिक्स होची कोन ना एथिक्स होची गोटे नॉर्मेटिव साइंस रो अर्थ होची जे सोसाइटी रे हमको केमिति बेहतर बंचीबा केमिति गोटे माने सुसमाज गठन करि परिबा एक उपयुक्त परिवेश हम स्थापन करि परिबा ताकू जे सिखाइ थाए से होची नॉर्मेटिव साइंस रे कोन आसुची मु कहली फिलोसॉफिकल एथिक्स मु कहली पॉलिटिकल एथिक्स अच्छा पॉलिटिकल एथिक्स काहे रखा छी पॉलिटिकल एथिक्स के किछि रिसर्च अछि कि ना किछि नियम अछि एति हमको जीवार अछि तो मुको फिलोसॉफिकल एथिक्स रहउछि जोटा कि हमें सोसाइटी विषय पढुछे केमति रहया दरकार कोन करिया दरकार अच्छा सपोज मु तुमको गोटे एग्जांपल देली सोसाइटी रू आमे सती प्रथा को हटेले सोसाइटी रू सती प्रथा को हटेले तार तो ये होची कार गोटे नॉर्मेटिव साइंस रो पार्ट काहे नॉर्मेटिव साइंस सब बेले चेष्टा करथाय जे सोसाइटी रे आमे केमति बहुत भलो रे बंचिबा सोसाइटी रे आमे लाइफ टू केमति बेटर बनै परिबा ये होची नॉर्मेटिव साइंस ताले एथिक्स होची कोन ना एथिक्स होची दे नॉर्मेटिव साइंस नीतिशास्त्र देखो आदर्श विज्ञान बुझि पाइलो समस्त यदि क्वेश्चन के तुमको कहीं पचारे माने माने एटा तो जस्ट खाली तुमको कहूची नीतिशास्त्र एक आदर्श विज्ञान हाँ कि ना जाके मैं नॉर्मेटिव साइंस बोली कहूची अच्छा एबे आसा सेकंड पॉइंट ethics is the ethics is the science of inclusive and sustainability happiness कौन कहला बोरिंग लागुच कि 120 ऊपर थे कि 10 जन गोटे पिला कटि गले कष्ट लागुच गोटे लास्ट वार्निंग कहबी समस्त को तापर केबे वार्निंग देबिनी जीवन रे जेते सब एग्जाम अछि मते लागुच सब टॉप एग्जाम एबे ओपीएससी ओएस होबा जाउछि आज कंपेयर टू यूपीएससी तुलना रे कहीं कि वर्तमान पैटर्न तो जहाँ करिछि कंपटीशन जो हार रे आसुछि ता सांग को पोस्ट मध्ये कम 400-500 पोस्ट जोटा कि हाथी की होमियोपैथी हो जाए बुझिपारछ तो सेतिपाई तो तुमको डिसीजन न पड़ियो ए समय निजको को निजको नेबा पड़ियो सक्सेस समस्त पाइबे जे ईमानदार रहइबो जे माने पंक्चुअल रहइबो जे डेडिकेटेड रहइबो जे निजर समय को सैक्रिफाइस करी पॉजिटिव काम रे लगइबो सैक्रिफाइस जाबा के रहइबो डेफिनेटली से आगे बुझिबो तापर आसला साइंस एथिक्स द साइंस ऑफ इंक्लूसिव एंड सस्टेनेबिलिटी हैप्पीनेस नीतिशास्त्र हेउछि अंतर्भुक्त एवं स्थायी सुखर विज्ञान सस्टेनेबिलिटी हैप्पीनेस साइंस ऑफ इंक्लूसिव ओके एंड सस्टेनेबिलिटी हैप्पीनेस ता माने कोन ओके बुझियो इट मीन्स रिड्यूस इविल्स तार्थ जिए आम जीवन रु सरो दुख पेन ए सब जिनिस को माने नहीं जाई थाए यार अर्थ समाज रो मंद जाक हम दुख जंत्रणा बोली कहबा हास करबा तार्थ जोटा कि हमको माने रिड्यूस करूची जे जो जिनिसटा बा जो सस्टेनेबिलिटी हैप्पीनेस टा बा हमर इनक्लूसिव टा जे कि हम जीवन रो दुख को दूर होची हमको पेन को दूर होची तो ता सहित इंक्रीज गुड्स आउ कोन पड़ुची हम जीवन रो हैप्पीनेस आनुची ब्लेस आनुची ताको हम कोन कहबा साइंस ऑफ इंक्लूसिव एंड सस्टेनेबिलिटी हैप्पीनेस ताले हमें एठी क्लियर हेले जे एथिक्स इज द साइंस ऑफ इंक्लूसिव एंड सस्टेनेबिलिटी हैप्पीनेस अच्छा तुम को सर कौन कहले हम कुछ बुझा पड़ला तुम जानी थो गौतम बुद्धंकर अष्टमार्ग गौतम बुद्धंकर अष्टमार्ग गोटे अछि तुम ताको जदि फॉलो करिवो जीवन में बहुत खुशी पाइबो तुम जानी थो बहुत सारा पिलांकर माइंड रे आसे जे हमें पैसा आसी गले जीवन में खुशी मिले गाड़ी घोड़ा किनिले जीवन में खुशी मिले लग्जरियस लाइफ बंचिले जीवन में खुशी मिले मन रख जीवन रे खुशी केबे बॉडली बीइंग रे न थाए जीवन रे खुशी केबे बॉडली बीइंग रे न थाए बॉडली बीइंग माने
जोटा आम एंजॉयमेंट करुचे आम कते गाड़ी अच्छी आम कते ये अच्छी कौन कहल लग्जरीयस लाइफ अच्छी तो सीटा केବେ खुशी न था नो डाउट लग्जरीयस लाइफ मेंटेन करुच किंतु खुशी न थाए खुशी पाइबा हेले तुमको खुशी मार्ग गोटे अलग अच्छे ओके मेंटल पीस जो आसुथिबो ओके तो एथिक्स होची कोन ना साइंस ऑफ इंक्लूसिव एंड सस्टेनेबिलिटी हैप्पीनेस पूरा बुझी पाइलो पूरा क्लियर अच्छा तुम देखुथिबो एबे रिसेंटली प्रायतः सोसाइटी न्यूज आसथिबो समस्त संपत्ति त्याग करी अमुक धर्म रे मिसी गले जगन्नाथ धर्म रे मिसिले सनातन धर्म रे मिसिले एमती किछि न्यूज काहे समाज रे पैसा केबे खुशी दिए ना आज अप्रिय सत्य बोधे आम कहवा नो डाउट समस्त प्रिपरेशन कर गवर्नमेंट चाकरी पाए खुशी ना सेल्फ साटिस्फैक्शन ओनली सेल्फ साटिस्फैक्शन ओनली किंतु खुशी होची कौन ना जेतेबेले तुमे गोटे कहा पई किछि करि परिबो जॉब रे रही कि कहा पई किछि करि परिबो सेतेबेले तुमे अनुभव करिवो खुशीटा कौन ओके चलिए अच्छा तापर आसला कोन तृतीय नंबर पॉइंट एथिक्स इज द साइंस ऑफ डिलीवर सॉल्विंग एथिक्स इज द साइंस ऑफ डिलीवर सॉल्विंग तो अर्थ एथिक्स आ कोन प्रथम हम देखिले एथिक्स द साइंस ऑफ फास्ट कोन थिला एथिक्स होची कोन ना एथिक्स इज द साइंस ऑफ फास्ट कोन नॉर्मेटिव साइंस एथिक्स इज द साइंस ऑफ इंक्लूसिव एंड सस्टेनेबिलिटी हैप्पीनेस तृतीय होची एथिक्स इज द साइंस ऑफ डिलेमा सॉल्विंग नीति शास्त्र होची द्वंद्व समाधान एक विज्ञान ओके किए ठीक और किए भूल को डिसाइड करियो सोच एथिक्स तातो आमे केमती गोटे गुड लाइफ को बंचिबा आकु जे डिसीजन नबा को ही कह जे एथिक्स देखो मु तुमको गोटे एग्जांपल दोछ देख तू देखिथबो झियो माने मैरिज कला परे शाशु घरे बहुत सारा समय रे डोमेस्टिक वायोलेशन रो शिकार होंती जोटा कि से निज भितर चापी की रखंती काले समाज कौन कहब परिवार कौन कहब इज्जत जीव एक्स वाई जेड को लेकिन आकु जो कह जाउछि तो एटा हो साइंस ऑफ डिलेमा सॉल्विंग तो आमे जो प्रॉब्लम भीतर अच्छे आर सॉल्यूशन आमे करि पानु आमे सब बेले अपमान निंदा भीतर भाबुचे जो माने डिसिजन होछ ना मते ए जिंस करिवार अछि देन से तका लाइफ को बेटर होछोते तो गोटे जिंस एथिक्स एमिति भी हुए नुहे एटा हो अछि आ मन रख तुमे अतीत जितेक सब जिनस शुणिच बधु हत्या ଯୌତୁକ ଘରୋଇ ହିଂସା ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷ ଆଉ ଥରେ ଆସିଛି କୋଉଠି ନା ଆମର ଯୋଉ ମଡର୍ଣ୍ଣ ଏଜୁକେସନ ନାହିଁ ଏ ମଡର୍ଣ୍ଣ ଏଜୁକେସନ ରେ ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷ ଆଗ ଧାଡ଼ିରେ ବର୍ତ୍ତମାନ ଅଛି ତୁମେ ଲେଖିକି ରଖ ବର୍ତ୍ତମାନ 100% ମ୍ୟାରେଜ ରୁ 95% ମ୍ୟାରେଜ ରେ ତୁମମାନଙ୍କୁ ଯୌତୁକ ମାଗୁଛନ୍ତି ସେ ପୁଅ ଯଦି 2 ଲକ୍ଷ ଇନକମ କରୁ ଲକ୍ଷେ ଇନକମ କରୁ ରେଲୱେରେ ଥାଉ ବ୍ୟାଙ୍କିଂରେ ଥାଉ ଓଏସ୍ ଅଫିସର ପ୍ରଥମ ତାଙ୍କ ଦରକାର ଡିମାଣ୍ଡ ଯାହାକୁ ସେ ପଢିକି ଯାଇଛନ୍ତି ଯୌତୁକ ପ୍ରଥା ଯୋଉଟା କି ଖରାପ ସେଇମାନେ ଆୱାରନେସ କ୍ରିଏଟ କରୁଥିବେ ସୋସାଇଟିରେ କିନ୍ତୁ ସେହି ମାନେ ଆଗ ନେବେ ଆଉ ତୁମେ ଦେଖିଥିବ ରିସେଣ୍ଟଲି ଜଣେ ଚିଫ ଜଷ୍ଟିସଙ୍କ ଘରେ ତାଙ୍କ ନିଜ ବୋହୂକୁ କରାଗଲା କଣ ଘର ବା ଡୋମେଷ୍ଟିକ ଭାଓଲେସନ ଶିକାର ହେଲା ତ ଦେଖୁ ଯଦି ଜଣେ ଜଷ୍ଟିସ ଘରେ ହେଇପାରୁଛି ତାହେଲେ ଏଜୁକେସନର ମୂଲ୍ୟ ଏଠି କଣ ରହିଲା ନ୍ୟାୟର ମୂଲ୍ୟ ନ୍ୟାୟ ଅନ୍ୟାୟ ତ ପର କଥା ହଉଛି ବୁଝିପାରୁଛ ନା ଇଟ୍ ଇଜ ସେପାରେଟ ଥିଙ୍ଗ ବଟ୍ ଏ ଯୋଉ ଆମ ମାଇଣ୍ଡରେ ଯୋଉ ଅଛି ଆମ ମାଇଣ୍ଡରେ ଯୋଉ ଆଇଡିଓଲୋଜି ଅଛି ଯେ ଆମେ ବାହା ହବା ମାନେ ପୁଅ ସମାଜ ଗୋଟେ ଝିଅଠାରୁ ଯୌତୁକ ନେବେ କୁଶ୍ଚିତ ଯୋଉ ଚିନ୍ତାଧାରା ଅଛି ସେଟା କେବେ ଯିବନି ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମାଜ ବଞ୍ଚିଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଞ୍ଚିକି ରହିବ ଯେତେ ତମେ ଆୱାରନେସ୍ କ୍ରିଏଟ କର ସେଟା ହବ କିନ୍ତୁ ତାର ପରିଭାଷା ବଦଳି ଯାଇଛି ତା ଭାଷାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଛି ଯେମିତି ତମ ଇଚ୍ଛା ଯାହା ଦବ ତମ ଝିଅକୁ ଦବ ତାକୁ ଦେଇଦିଅ ଏସବୁ ଶବ୍ଦରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଛି ତମ ଖୁସିରେ ଦବ ଖୁସି କୋଉଟା ଆସିଲା ସେଠି କୋଉଠି ଆସିଲା चलिए तो ये हो कि ना एथिक्स द साइंस ऑफ डिलेमा सॉल्विंग तो डिलेमा सॉल्विंग रे हमको से हेल्पफुल करे जे हम लाइफ रे कोठी को प्रॉब्लम रे केमती सॉल्यूशन करिवा को डिसीजन हम केमती नबा तो ए सिचुएशन हमको से सिखाए जे को टाइप रे हमको डिलेमा सॉल्विंग करिवार अछि अच्छा
আচ্ছা, ফোর্থ পয়েন্ট আসুଛି যে এথিক্স ଆଉ କ'ଣ ନା ଏଥିକ୍ସ ଇଜ୍ ଏ ସାଇନ୍ସ ଅଫ୍ ଏ ଗୁଡ୍ ଲାଇଫ୍ ଆଣ୍ଡ ହ୍ୟୁମାନ ୱେଲବିଂ। ଏଥିକ୍ସ ଇଜ୍ ଏ ସାଇନ୍ସ ଅଫ୍ ଗୁଡ୍ ଲାଇଫ୍ ଆଣ୍ଡ ହ୍ୟୁମାନ ୱେଲବିଂ। ଯେ ଏଥିକ୍ସ ସାଇନ୍ସ ଅଫ୍ ଗୁଡ୍ ଲାଇଫ୍ ନୀତିଶାସ୍ତ୍ର ହେଉଛି ଭଲ ଜୀବନ ଏବଂ ମାନବ ମଙ୍ଗଳର ଏକ ବିଜ୍ଞାନ, ଯାହାକୁ ଆମେ ହେଉଛି ହ୍ୟୁମାନ ୱେଲବିଂ ବୋଲି କହୁଛେ। ଆଚ୍ଛା, ଦେଖ ଏଥିରେ ଗୋଟେ ଜିନିଷ ଅଛି ଏସେନ୍ସ। তুমি ଦେଖିଥିବ ସିଲାବସରେ ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ ଶବ୍ଦଟିଏ କହିଥିଲି, ଏସେନ୍ସ କଥା କହିଥିଲି। ଏସେନ୍ସ ମାନେ କ'ଣ? ଓକେ, ଦେଖ ଛୁରୀ, ଛୁରୀର ଏସେନ୍ସ କ'ଣ? ଛୁରୀର ଏସେନ୍ସ କ'ଣ? ତାର ଦାଢ଼। ଛୁରୀର ଗୋଟେ ଏସେନ୍ସ ହେଉଛି କ'ଣ? ତା ଦାଢ଼। ଯେ ଦାଢ଼ ନଥିବ ସେ ଛୁରୀର କିଛି ମୂଲ୍ୟ ଅଛି କି? ସେ ଛୁରୀର କିଛି ମୂଲ୍ୟ ଅଛି କି? କିଛି ମୂଲ୍ୟ ନାହିଁ। ଠିକ ମଣିଷ ଜୀବନରେ କିଛି ଏସେନ୍ସ ରହିବା ଦରକାର। ଗୋଟେ ମଣିଷ ଗୋଟେ ସୋସିଆଲ ହବା ଦରକାର। ଗୋଟେ ମଣିଷ ଗୋଟେ ଇମୋଟିଭ ହବା ଦରକାର। ଗୋଟେ ମଣିଷ ଗୋଟେ ରେସନାଲ ହବା ଦରକାର। ତ ଇଏ ହଉଛି କ'ଣ? ତାର କ'ଣ ଏସେନ୍ସ। ଯେମିତି ଗୋଟେ ଛୁରୀ ପାଇଁ ଏସେନ୍ସ ହଉଛି ତାର ଦାଢ଼, ସେମିତି ମଣିଷର ଜୀବନରେ ସେତେବେଳେ ୱେଲ ବିଙ୍ଗ ହେଇପାରିବ, ସେତେବେଳେ ତା ଗୁଡ୍ ଲାଇଫକୁ ବଞ୍ଚି ପାରିବ ଯେତେବେଳେ ତା ପାଖରେ ରେସନାଲ ଥିବ, ଇମୋଟିଭ, ଦ୍ୟାଟ ମିନ୍ସ ଇମୋସନ ତା ପାଖରେ ଥିବ। ଓକେ, ଆଉ କ'ଣ ଥିବ? ସୋସିଆଲ ହେଇଥିବା ଦରକାର। ସମାଜ ସହିତ ସେ ମିଶୁଥିବ, ସମାଜ ବିଷୟରେ ସେ ଜାଣୁଥିବ, ସେ କେବଳ ଏକୁଟିଆ ବଞ୍ଚୁନଥିବ। ତ ଏ ଲାଇଫ ଯେତେବେଳେ ତା ପାଖରେ ବା ଏ ସବୁ ଏଟା ହଉଛି ସବୁ ଏସେନ୍ସ। ଗୋଟେ ମଣିଷ ଯେମିତି ଛୁରୀର ଏସେନ୍ସ ହଉଛି ଦାଢ଼, ସେମିତି ମଣିଷର ସବୁ ଏସେନ୍ସ ହଉଛି ଏ ଜିନିଷ। ତାର ତ ଯେତେବେଳେ ଥିବ ସେତେବେଳେ ମଣିଷ ଗୋଟେ ଗୁଡ ଲାଇଫ ବା ହ୍ୟୁମାନ ୱେଲ ବିଙ୍ଗ ହିସାବରେ ବଞ୍ଚିପାରିବ। ଦେଖ ଏଇଠି ଗୋଟେ ଶବ୍ଦଟି ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ବ୍ୟବହାର କରୁଛି, ଯୋଉଟା କି ଦେଖ ଆଜିର ଯୋଉ ଡିସ୍କସନ ଗୋଟେ ଛୋଟ ଛୋଟ ୱାର୍ଡରେ ଡିସ୍କସନ କରୁଛି, କିନ୍ତୁ ଇଏ ହଉଛି ଗୋଟେ ଏଲାବୋରେଟେଡ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ତ ଏସେନ୍ସ ଗୋଟେ ଟପିକ, ଲଙ୍ଗ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଓକେ, ଆଚ୍ଛା, ତୁମେ ଦେଖିବ ଗୋଟେ ଶବ୍ଦ ଅଛି ବଡଲି ବିଙ୍ଗ ଆନିମଲ। ବଡଲି ବିଙ୍ଗ ଆନିମଲ ତ ମାନେ କିଏ କହିପାରିବ? ବିଙ୍ଗ ଆନିମଲ କହିଲେ କ'ଣ ବୁଝିବ? ଏନିମଲ ଆନିମଲ। ଘରେ ଦେଖିଛ କୁକୁର କେବେ ଘରେ ପାଳିଛ? ଘରେ କୁକୁର କେବେ ପାଳିଛ? ବିଲେଇ, କୁକୁର, ଆଉ ସବୁ କ'ଣ ପାଳନ୍ତି କି? ହରିଣ, ବାଘ, ଛେଳି। ତ ପ୍ରାୟତଃ ଆମ ଘରେ ଯୋଉ ଜିନିଷ ଆମେ ପାଳୁଛେ, ଯେମିତି କୁକୁର ହଉ, ବିଲେଇ ହଉ, ଏସବୁ ଜିନିଷ ପାଳୁଛେ, ତାଙ୍କ କାମ କ'ଣ? ଖାଇବେ, ଶୋଇବେ, ଫେର ଉଠିବେ, ଖାଇବେ, ଶୋଇବେ। ହଁ, ସେ ଶୁଆ ହଉ ଯାହା ବି କିଛି ହଉ, ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ? ଖାଇବେ, ଶୋଇବେ। ମାନେ ତାଙ୍କ ବଡି ଉପରେ ତାଙ୍କ ଆଟ୍ରାକ୍ସନ, ଖାଇବା, ପିଇବା, ଶୋଇବା। ତ ଏଟା ହଉଛି ବଡଲି ବିଙ୍ଗ ଆନିମଲ। ମଣିଷ ଯେତେବେଳେ ବଡଲି ବିଙ୍ଗ ହେଇଯାଏ, ବଡଲି ବିଙ୍ଗ ହେଲା ମାନେ କ'ଣ? ଡିଜାୟାର ଆସିବ। Okay? ହଁ, ମଣିଷ ଯେତେବେଳେ ବଡଲି ବିଙ୍ଗ ହେଇଯିବ ସେତେବେଳେ ତା ଡିଜାୟାରକୁ ଫୁଲଫିଲ କରିବ। ଡିଜାୟାରକୁ ଫୁଲଫିଲ କରିବ ମାନେ ସପୋଜ ସପୋଜ ଯୋଉମାନେ ବଡଲି ବିଙ୍ଗ ଆନିମଲ, ଆଜି ଗାଡିଟା ହେଲେ ହନ୍ତା, iPhone 17 Pro ହେଲେ ହନ୍ତା। ମାନେ କେତେ ସିରିଜ ଚାଲିଛି ମୁଁ ଜାଣିନି, ମାନେ ଏମିତି କହିଦେଲି। କେତେ ଚାଲିଛି ସେ ମାନେ ଆଇଫୋନ ର ସିରିଜ ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ ଅଛି? 17 Pro ଯାଇନି? ପ୍ରୋ ପଳେଇଲେ? ହଁ, ତ ଏଗୁଡା ସବୁ ପ୍ରୋ ମ୍ୟାକ୍ସ ପଳେଇଛି। ଆଚ୍ଛା, ହଉ, ଆଚ୍ଛା, ଠିକ ଅଛି। ତା ତ ଏସବୁ ଡିଜାୟାର। ତ ମଣିଷ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ବଡଲି ବିଙ୍ଗ ଆନିମଲ ହେଇଯାଏ, ସେ ଚେଷ୍ଟା କରେ ନିଜର ଡିଜାୟାରକୁ ଫୁଲଫିଲମେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ। ଯେତେବେଳେ ସେ ଡିଜାୟାର ଫୁଲଫିଲମେଣ୍ଟ କରିବାକୁ ଚାହିଁବ, ତା କତିରେ କ'ଣ ଆସିବ? ପରଚେସିଂ ପାୱାର ବଢିବ। ପରଚେସିଂ ପାୱାର, ପରଚେସିଂ ପାୱାର ମାନେ ସେ ମାନେ ସେତେବେଳେ ସେ ଚେଷ୍ଟା କରିବ ସମସ୍ତ ଜିନିଷ କିଣିବା ପାଇଁ। ଆଜି ଆମକୁ କିଣିବି, କାଲି ଟିକେ ଗରମ ହେଲା, ଏସି ଗୋଟେ କିଣିଦବା। ଟିକେ ଅସୁବିଧା ହେଲା, ଏ ଜିନିଷଟା କିଣିଦବା। ଟିକେ କ'ଣ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଲା, ଏ ଜିନିଷ କିଣିଦବା। ତ ଆମେ ସବୁବେଳେ ମାନେ ପରଚେସିଂ ପାୱାର ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେବା। ତାପରେ ମଣିଷ କ'ଣ କରିବ? କରପସନ। ଆଜି ଯୋଉ କରପସନ ଆସୁଛି, ଏ କରପସନ କ୍ରିଏଟ ହଉଛି କେବଳ କାରଣ ଅନେକ ଜିନିଷ ରହୁଛି, କିନ୍ତୁ ମଣିଷ ବଡଲି ବିଙ୍ଗ ଆନିମଲ ହେଇଯାଏ। তুমি ଦେଖିଥିବ ଯୋଉ ସବୁ ମାନେ ଏ କ୍ଲାସ କଣ୍ଟ୍ରାକ୍ଟର ହୁଅନ୍ତୁ, ବିଭିନ୍ନ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟର ଯୋଉ ଏମ୍ପ୍ଲୟି ମାନେ ଆଜି ଯୋଉ କରପସନ କରୁଛନ୍ତି, ଆର ମୁଖ୍ୟ ପ୍ରଥମ କାରଣ ହଉଛି ସେମାନେ ଗୋଟେ ଲେଖା ଆନିମଲ। ସେଠି ସବୁ ମଣିଷ ନୁହନ୍ତି, ସେମାନେ ସବୁ ଗୋଟେ ପଶୁ। କାହିଁକି ନା ଯେହେତୁ ସେମାନେ କେତେ ବଡଲି ବିଙ୍ଗ ଆନିମଲ ସେମାନେ ହେଇଯାନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ଡିଜାୟାର ଆସେ। ଆରେ ଏମିତିଆ ଘର ଅଛି, ତାକୁ ଡିଜାଇନ କି ଏମିତି କରିବି, ଏ ଘର ତିଆରି କରିବି। ତ ସେତେବେଳେ ସେ କ'ଣ କରିବେ? ପରଚେସିଂ ପାୱାର ତ ମାଇଣ୍ଡରେ ବଢିବ। ପରଚେସିଂ ପାୱାର ବଢିଲା ମାନେ ସେ କରପସନ ଆଡକୁ ଯିବେ। ତା ଅର୍ଥ ଏଥିକ୍ସ ଆମକୁ ଶିଖାଏ ଆମେ କେମିତି ଗୋଟେ ଗୁଡ ଲାଇଫ ବଞ୍ଚିବା, ହ୍ୟୁମାନ ୱେଲବିଙ୍ଗ ଆମେ କେମିତି ହବା। ଓକେ,
हाँ तो ए सब जिन तार्थ ए समस्त आमको कौन दरकार आमको एसेंस दरकार एसेंस कहले कौन बुझा मनुष्य सेतबळे वेलबिंग रे बंचिबो गुड लाइफ सेतबळे बंची पारिबो जेतबळे ता पाखे एसेंस थिबो एसेंस र अर्थ कोन इमोशन थिबो सोशल हेतिबो पॉलिटिकल बीइंग हेतिबो ताहाल जेंकि गोटे मनुष्य जीवन रे खुशी रे बंचिबो तुम देखिथिबो किछि किछि लोक थिबे पैसा थिबो सब थिबो जीवन से खास तो कथा केବେ କଥା ହଉନଥିବେ କଣ ଲାଭ ଅଛି ଜୀବନରୁ ଆଜି ବଞ୍ଚୁଛେ କାଲି ତୁ ମରିଗଲ ପଇସା କିଏ ନବ ତମ ପିଲା ଛୁଆ ଭୋଗ କରିବେ ତମେ ଭୋଗ କରିପାରିବ କି? ଜୀବନକୁ ଏନ୍ଜୟମେଣ୍ଟ କର ଯାହା କିଛି ଅଛି ଆମ କତିରେ ଚକୋଲେଟଟେ ଅଛି ଚକୋଲେଟରେ ବି ଏନ୍ଜୟମେଣ୍ଟ କରିବା ଆମ କତିରେ ବିସ୍କିଟଟା ଅଛି ବିସ୍କିଟରେ ବି ଏନ୍ଜୟମେଣ୍ଟ କରିବା ଲାଇଫଟା ସବୁ ଏନ୍ଜୟମେଣ୍ଟ କରିବାର ଅଛି ଓକେ ତ ସେଟା କହୁଛି ଯେ ଆମକୁ ଏଥିକ୍ସ ଯାହା ପାଖରେ ଥିବ ଏଥିକ୍ସର କନସେପ୍ଟ ଯାହା ପାଖରେ ଥିବ ସେ ଜିନିଷ ତା ପାଖରେ ଡେଭଲପମେଣ୍ଟ କରିବ ତାପରେ ଆସିଲା କଣ ଏଥିକ୍ସ ଇଜ ଏ ସାଇନ୍ସ ଅଫ ଭର୍ଚ୍ୟୁ ଆଣ୍ଡ ଭ୍ୟାଲୁ ଓକେ ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ଗୁଣ ଆଣ୍ଡ ମୂଲ୍ୟବୋଧ ସାଧାରଣତଃ ମନେ ରଖିବ ଏଇଠି ଗୋଟେ ଜିନିଷ ଯୋଉଟା ଆମେ କହୁଛେ ଭର୍ଚ୍ୟୁ ଭର୍ଚ୍ୟୁ କହିଲେ କଣ ଯୋଉଟା କି ମଣିଷ ପାଇଁ ଲାଗୁ ହୁଏ ଓକେ ଭର୍ଚ୍ୟୁ ଯୋଉଟା କି ମଣିଷ ପାଇଁ ଲାଗୁ ହୁଏ ଯୋଉଟା କି ଆମେ ମଣିଷ ଯୋଉ କ୍ୟାରେକ୍ଟର ଅଛି ତା ପାଇଁ ବଟ୍ ଭ୍ୟାଲୁଟା ମଣିଷ କେସରେ ଲାଗୁ ହୁଏନି ତ ଏଥିକ୍ସ ହଉଛି ଏସବୁ ଜିନିଷ ତ ଓଭରାଲି ଆଜି ଯୋଉ କ୍ଲାସ ଥିଲା ଏ କ୍ଲାସରେ ଆମେ କଣ ଦେଖିଲେ ନା ଏଥିକ୍ସଟା କଣ इंटीग्रिटी कहले कौन बुझा आप्टिट्यूड कहले कौन बुझा এই জিনিস আপরে যে ক্লাস হবো এটা টপিক ওয়াইজ ক্লাস হবো হ্যুমান ইন্টারফেস হচ্ছে ফার্স্ট ক্লাস তাকে নেই লং কোশ্চেন দেওয়া পুরা ধীরে আমার এথর যে প্যাটার্ন আসবে সেইভাবে তো আজ ক্লাসে আমার যে সিলাবস ଥିଲା টপিক ଥିଲା ডিটেলস আমি বুঝিলে যে এথিক্স কোন ইন্টিগ্রিটি কোন আপ্টিट्यूड কোন এ সমস্ত জিনিস আমি আরামসে শিখলে চলবে देखो पुराना बैच ମାନେ ଯୋଉଟା କି ଓଲ୍ଡ ବ୍ୟାଚ୍ ରେ ସେଟା ଆଉ ଅପଲୋଡ ହଉନି କାରଣ ତାର ଲିମିଟ ସରିଯାଇଛି ତ ଯେତିକି ଡାଟା ଥାଏ ଗୋଟେ ବ୍ୟାଚ୍ ରେ ଅପଲୋଡ କରିବା ପାଇଁ ତ ସେଥିପାଇଁ ଆଉ ଓଲ୍ଡ ବ୍ୟାଚ୍ ରେ ଅପଲୋଡ କରାଯାଉନି ଏଟା କେବଳ ତୁମର ନୂଆ ବ୍ୟାଚ୍ ରେ ହିଁ ସେଟାକୁ ଅପଲୋଡ କରାଯାଉଛି ଓକେ ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ କହିଦଉଛି ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ଯୋଉମାନେ ସ୍ପେସିଫିକ ନ୍ୟୁ ବ୍ୟାଚ୍ ଯୋଉଟା କି ଆଦିତ୍ୟ ଏକାଡେମୀର ଆପ୍ଲିକେସନରେ ଅଛ ତ ସେଇଥିରେ ତୁମମାନଙ୍କୁ ଏଟା ଆଭେଲେବୁଲ କରିଦିଆଯିବ ଓକେ ଏଭ୍ରିୱାନ୍ କ୍ଲିୟର नो ଇସ୍ୟୁ କ୍ଲାସ୍ କୁ ଅଫ୍ କରିବ